अरे 900 गुंडा मरी गईले। तोहर 56 भोग जवानी रसदारी भइल बड़ू रानी एकर जा तोहर 56 भोग जवानी रसदारी भइल बड़ू रानी। और तोहरा ऐसन लइका केतना रह गइले खपुआ के। और तोहरा ऐसन लइका केतना रह गइले खपुआ के। और 900 गुंडा मरी गइले झुलनिए तर दबा के। और 900 गुंडा मरी गइले झुलनिए तर दबा के। यादो बाबूवान जी चाहे प्रधान जी केतना लोगवा तरसल बा पहिले न पाकल आम जी। बनेलू पवित्र जानिला चरित्र चर्चा में रहेलू डूब के पानी पिएलू। और तर सतरा हो जाई बाबूजी बिया झटका के। और 900 गुंडा मरी गइले झुलनिए तर दबा के। और 900 गुंडा मरी गइले झुलनिए तर दबा के। और 900 गुंडा मरी गइले। छोड़ा हमर पीछा होई न पूरा इच्छा असरा में जिएला भंवरा हंस घूमेला। होई जी दिल भर कोइले बानी सबर छोड़ब ना हम पीछा करब